अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला बाबा बैजनाथ की चढ़ते सावन लागतिया खुश हो भइले लस्कावर ना कइला से चुक हो चढ़ते सावन लागतिया खुश हो भइले लस्कावर ना कइला से चुक हो लहसुन प्याज नहीं खाता देखनी मुर्सा कनावा के कमर लेके जाता देखनी मुर्से कनावा के कमर लेके जाता देखनी रिकॉर्डिंग बाय दिल नया नया कपड़ा पहले बिया महंगा सूट सलवार गिरवा पहले रहे लहंगा नया नया कपड़ा पहले बिया महंगा सूट सलवार गिरवा पहले रहे लहंगा हाथ को मंडल बिले बात देखनी मुझसे कनावा के कमर लेके जाता देखनी मुझसे कनावा के कमर लेके जाता देखनी रहे पूरा सावन के सुमारी यूसुफ विशाल रहे सबसे आगाड़ी भूखल रहे पूरा सावन के सुमारी यूसुफ विशाल रहे सबसे आगाड़ी दिल्ली आलम बड़ा जिसके साथ देखनी मुझसे कनावा के कमर लेके जाता देखनी मुझसे कनावा के कमर लेके जाता देखनी चढ़ते सावन लागतिया खुश हो भइले लस्कावर ना कइला से चुक हो लहसुन प्याज नहीं खाता देखनी मुर्सा कनावा के कमर लेके जाता देखनी मुर्से कनावा के कमर लेके जाता देखनी।